राम जी सारा नै, स्वागत है आप सभी का अपने एक नए व्लॉग में। दिल तै, दिल तै, कति दिल तै। तो भाई, आज है नवरात्रि का सातवां दिन, मतलब सातम होगी आज। और देखो टाइम, देखो एक बार, टाइम होए है 4 बज के 10 मिनट। और मैं उठ ली थी भाई, 3:30 बजे उठ लिए थे। और उठ के नै मैं बनाने लाग रही हूँ रोटी। सब्जी तो मैंने बना दी है, देखो मैं बना दी सब्जी। आटा भी, रोटी गूंदने लाग रही हूँ। और दूध का भी कर दिया है, और देखो वो दूध भी लो भी दिया है। तो भाई इतनी वक्त इतनी जल्दी के कारण है? तो एक कारण यो है, बताऊँ क्या आपने, 1 मिनट रुको, रोटी जलने लगी, 1 मिनट रुक जाओ। आज का कारण यो है कि मेरी माँ और जावे है बेरी पे, म्हारा लागे बेरी की धोक। तो ये मेरी माँ और जावे माता पे, माता पे कौन कौन जावे है? मेरी माँ और मेरे पापा, क्योंकि ना तो बच्चे और ना माम। इब का भाई कई दिन हो रहे थे मेरे पापा ने जाए, तो मेरे पापा की बारी है इब का। और देखो बैग बूग शाम ने तैयार कर दिया था मैंने, और नारियल चुंदरी सारा कुछ घाल दिया था माता रानी का। और मेरी माँ भी देखो नहा धो आई है, तैयार हो आई है। जो पुनिया की राम राम भी सारा ना। आंखों पर आवे सुन के आई थी। कितने पनाके करोगे? मैं तो कट्टे पर गाय लूंगी, वो तो गाय लूंगी एक तरह से। तो ठीक है भाई, कर दें तैयारी मेरी माँ। तो ल्यो भाई, आपा ने कर दी है पैकिंग। इसमें तो घाल दी है लासी, इसमें घाल दी है रोटी, सब्जी और चूरमा। चूरमा बनाया भाई, क्योंकि मम्मी चूरमा लेके जाया करा। और म्हारे रात लग गया करा भाई बेरी पे, माता पे। और ये मेरी माँ लाग रही बाल बाणी है, बाबू बेटा एक तो सोवा है, एक फोन लाग रहा देखण। और बाल बूल बागे कितना टाइम लागेगा री में? बस हो गया, चाय पी के जाऊंगी। तो फिर मेरे माँ की जान की होगी भाई तैयारी। देखो बखत उठे पाछे तो आँख और डाले लाग चे हैं करण। तो मेरी माँ ने तो अपना बैग धर लिया भाई, मेरे पापा की बाट है। देखो। क्या हूँ। और उसने देखो, यो रात का 1 बजे का उठ रहा है, देख भाई, यो ही फिर उठ गया था दलाल साहब, सुआ दिया था, पौड़ के फिर उठ गया था। और मेरी माँ ने सोया, आप आजकल बहुत एब्सेंट रहो हो, रिटायरमेंट दे देंगे हम। अपनी ड्यूटी पे कायम रहा करो, एब्सेंट ना रहा करो। एब्सेंट कड़ा हूँ, ड्यूटी है यार मेरी। कड़ा है ड्यूटी। और नु को है, मखान नु को है, जे अरसी दूध ना पींदा होंदा ना तो ले जांदी इसने। और नु कहना तो ले जांदी, दूध पीवे है बड़ा हा। तो भाई, या 2 लीटर की भर ली मेरी माँ ने बोतल, क्योंकि मेरे दादा और भी ले लेंगे उड़े। और मन्ने भी बर्तन बर्तन धो दिए हैं, मखा अपने थोड़ा घणा इतना है, इतना तो काम ही कर लो मखा। अरे बाकी हर्षित तो बहुत बरान माटी कर रहा है तो सवेरे की जो रात की। बेरा नहीं के हो रहा है इसके, के नहीं। तो ठीक है भाई, दिखावांगे आपने सारी चीज व्लॉग में। देख मेरी माँ तो जमा बाट में बैठी है उनकी मैं। हाँ, पूरे बज गए। तो भाई बात कुछ नू है, क्योंकि मामने नहीं तीन चार गेड़े हो गए थे, मामे जावा थे माता रानी पे, तो म्हारे लागे भाई बेरी की धोक, बेरी दुखे म्हारे। और इब कै मेरे पापा तैयार हो रहा है, क्योंकि मेरे पापा का कई गेड़े हो गए भी, माता रानी बुला रही थी, बुला रही थी, लेकिन हाँ भी हो जाती थी, ना भी हो जाती थी, लेकिन इब का तो नहीं, स्पेशल छुट्टी लेकर आ रहा था। और नू बोला, "इब को तो मैं जाऊँगा।" कहो तो पाछली गेड़े भी था, बोला, "इब को तो मैं जाऊँगा।" फिर पिछली गेड़े में हम चले गए थे भाई, तो टाल हो गई थी मेरे पापा की। तो इब के फिर मेरे पापा और मेरी माँ जावे हैं और बच्चे फिर उसके मामा के जा रहे हैं ना, तो उनने भी लेके जाओ और दोनों ने। अरे फिर मेरी माँ का नरा लहू जला है, नू कहे, "एकली जाऊँगी, हर्षित दूध ना पींदा होंदा नहीं, तो इसे ने ले जू गल्ला है।" महा कोई नहीं, जाओ एकले। अर बालका बिना तो बैग भी खाली पड़या आज। बैग भी सारा सामान घल के ना बैग में, और फिर भी नरा सामान लेके चढ़ा पड़या करता। आज तो बैग भी थल थल हाल है, कुछ नहीं बैग में भी। बीरबानू के देखिए बैग, मखा किमे नी, जाओ इब तो। और शाम ने दक्षित ने बेरा पट या था कि भाई बेरी जावेंगे के, रोण लाग गया, फिर मसां बड़ोया है वो भी। और म्हारे घरां बनभौरी की लागे है, उनने बनभौरी लेके जावेंगे। आज जावेंगे, वहाँ तड़के जावेंगे। म्हारे रात ने जाया करें, आज रात ने जाया करें। जुकर 12 बजे पाछे। खाली पड़े तो भरया पड़े। तो भई मेरी माँ और जा लिए थे, अपने देख भी लिए थे जांदे। और ईब उनके जाए पाछे मेरी है नी अर्चित ने सुआंदे सुआंदे आँख लागी, मैं सो गई। और फिर मैं उठी 6:15 बजे, 6:15 बजे उठ कर ना भाई ऊपर का झाड़ू पोछा करके आई। और फिर जुकर ऊपर का झाड़ू पोछा करके और घी ता का आई, घी जुकर कुछ तो ऊपर कर लिया था मैंने ताता, और कुछ फिर है नी उस पतीले ने मैं नीचे तार लाई थी आंदी आण, तो कुछ नीचे ताया, घी भी ताया हुई, मेरी माँ ने घी भी मन्ने ताणा पड़या। और फिर घी का ता के ने भैंस मूसियां करके ने फिर मैं नहाई भाई, नहा के ने, जोत बत्ती करके ने और फिर मैंने कर दी मशीन चालू। देखो जो ये ऊपरले हैं ये तो हाथ धोण के थे, हाथ धो दिए हैं तो, और ये मशीन में धुल लिए हैं और एक चक्कर रह रहा है। और फिर है नी कपड़े थोड़े थे, मैंने गले फिर चादर तार दी, चादर तार के नई चादर गेर राखी है। देखो मैंने ये आली चादर बिछा दी उरा, देखो एक ओड़ा तख्त पे, एक ओड़ा खाट पे और एक आड़ा बेड पे। तो भाई ये चादर बिछा दी मैंने और अरसू भी नुहा दिया है। अरसू, दलाल साहब और अरसू भी नहा लिए हैं दोनों जने। नहा लिया? नहाई नहाई कर ली तन्ने? नहाई नहाई कर ली? कर ली? कर ली नहाई नहाई? अच्छा, माम माम कर दे सारा की। माम माम कर दे बेटी सारा की। करिए माम माम, स्याणी बेटी है, माम माम कर दे। मत्ते कर दिया भाई, तो मस्ते कर दिया भाई, सारा के राम राम नहीं करी आज छोरा ना। तो इब कपड़े कापड़े धो के ना, सुखा के ना, और फिर देखांगे भाई के करांगे, के काम रो है। पोचा रह रहा है कमरे में को तो हमने मार दिया, और आड़ा बाहर बाहर का रह रहा है, बाहर बाहर का फेर मारूंगी मैं पोचा। कपड़े कापड़े धोए पाछे। और है ना, दिक्सू की तो मैंने ट्रॉफी धर दी ठा के ना, और दक्षित है ना, नू बोले, "मेरी ट्रॉफी आड़ा धरी रहने दे मम्मी, मेरी ट्रॉफी नहीं धर दोगे ठा के।" मखा, "ठीक है बेटा, कोनी धर दी।" तो ईब लास्ट कहानी रह रही है, थोड़े से बर्तन है, मैं ये बर्तन धो दी भला तो, क्योंकि दलाल साहब खातर चाय बनाई थी भाई। और देखो, कल मेरी माँ ने ये खीरे लिए थे म्हारे खातर, के खीरे खा लियो, बरती हो चाहे रायता बना लियो। मखा, "ठीक से।" तो भई वापे बना लिया, ओ बना लिया के, ये पापा धो लिया बर्तन, बर्तन धो के ना, और फिर देखांगे के काम रवे है अपना, पोचा पोचा रवे है, फिर पोचा मारांगे, कपड़े सुखा के ना पोचा मार लेंगे। तो ठीक है भाई, बने रहियो व्लॉग में, पता चलता रहेगा आपने के कुछ हो रहा है, के कुछ नहीं। मिलेंगे व्लॉग में, बने रहे। Okay, okay, okay. तो लो भाई, सो के उठ ले हाँ, चा चू बना ली है, पी ली है, और ये मैं कपड़े भी तार के आई हूँ ऊपर तै। तो आंधी आंधी दूध लेके आई थी, दूध ले आई थी, कपड़े मैं बाद में लेके आऊँगी। और ये 4 बजण में रह रही है 5 मिनट, तो ये मैं करके आऊँ भैंस मूसिया का, डांगर ढोर का, अरसू लाग रहा बाहर खेलण। आज तो इतनी ऐंडी नींद आई भाई, जमा नू गजब की, कई दिन की नींद हो रही थी। क्यों मैं सोऊं थी, इतना अर्षित उठ ले था, अर्षित उठे था, इतना मेरा काम बना था। नू रात सा इसी बैठे को रही थी। आज तो फिर पहला भी सो लिया और फिर मेरे गले भी सो गया। मैंने इस तरह, मैंने यो धमका दिया, आपे मुद्दा लोट के ना, आपे लोट्या रहा और फिर सो भी गया। फिर नू तो मेरी आँख भी उघड़ गई थी, मखा देखूं जागे सुत्या है, मुद्दा देख्या नहीं तो मुद्दा लोट्या था और सुत्या पड़ा था। तो फिर मैं भी सो गई। मैं उठी थी 3 बजण में 10 मिनट आई थी जब उठी थी भाई। आज तो जमा नू नींद पूरी होगी, क्योंकि कल जल्दी भी उठना है। ए जिकरा सुन का मेरा तो बेटा है। माम माम कर दे सारा की, सी करके आया है। तो भी इसकी एक और खास पिछाण है, पोटी कर रहे हो। नू कह, "श्श।" तो भाई, दूध दाध का अपन कर दिया है, दूध ओज दिया है, देखो यो आड़े। और ये हम पंखा लागे भाई चलाण, पंखा चलाण लागे पाछा नी, थोड़ा है नून सरकाणा पड़ा है, क्योंकि गर्मी नी होण लागी तो सही कोनी रसाई बैठदी दूध की। तो फिर सांझ ने पंखा तले धर के सोया करां। और दूध मैंने पीने का भी उबाल लिया है, और बर्तन देखो आधे तो धो दिए, और जो ऊपर तै रह रहे थे मैं धोऊंगी। और ये मैं ले आऊंगी ऊपर तै कपड़े का तसला तार के प्रेस करांगी भाई, क्योंकि प्रेस और कर लियो, प्रेस का और बने पाछा आधा काम मिट जे है। तो ठीक है भाई, बर्तन धो लियो पहला, फिर मैं प्रेस के कपड़े ले आऊंगी तार। तो ल्यो भाई, बर्तन बर्तन भी अपने धो गए हैं और उठा लिया मैं कपड़े का तसला, क्योंकि कपड़े तो मैं तार के धर आई थी, फिर मांदी हाण दूध लाई थी तो चाले कोनी लत्ते। देखो इधर। सांस चढ़ गया भाई, झोटा ले लूँ थोड़ा सा, थोड़ा सा आपके गैल बतला लूँ। तो भाई ये है नी, प्रेस तो मैं कर दूंगी, लेकिन है नी, या तह करनी है नी, जमा महाभारत हो जाएगी। तह है नी, चाहे तो दीक्षु करया करदी, चाहे दक्षित करया करदा, दोनों जने लाग के करया करदे तह। आज तो बालक कसूते याद आओगे भाई। हूँ तो ले रोज आवा है, लेकिन किमे काम पड़ जाए नी, जब तो जमा नू हो जाए बस। और जो कर ऊपर तले के चक्कर काटने होया करदे, मैं आपे काटे जाया करदे, मन्ने इतनी काटने की जरूरत कोनी पड़ा करदी। और ये गले तो ऊपर तले के चक्कर काटने, और गले जुकर फिर काम करना पड़ा है ऊपर तले का। एक जुकर है नी, ये कपड़े थे जुकर दूध तो दीक्षु ले जा रहे और कपड़े मैं ले जाऊँ रे, तो इतना बिछड़ने वाला काम कोनी था। तो भाई के करां? और फोन करदे नू कहवै है, हम कोना आंदे बे, इतना कसूता जी लाग रहा है उनका। मखा ठीक सै बेबे, ना आओ, के कर सकां हम? मखा तम तो नाटोगे तो नाटो ही गए मखा। और फिर मैं भी न्यू सोच रही हूँ, मखा इतने छुट्टी है नी, इतने पेपर हो रहे हैं, इतने जाया आऊंगे। फिर तो नू है भाई, 6 महीने पे, साल भर पे बात जावे बालकां की, रोज रोज कड़े लिकड़ा जावे। हूँ तो नू हले एक दिन बिक गए, एक दिन आ गए, यो तो क्या जाना है बालकां का। और घर क्यां का भी सही जी लग रहा है उनके सारे। घर के नू कहे ना, हम इबे कोन घालदे, मखा घाल दो इनती। नू कहे ना, इबे कोन घालदे, मखा ठीक सै, मखा जिस दिन आओगे ना उस दिन रोओगे भूंडी डाल नू। बोली, और या तो है, बालकां गैल तो सही जी लग रहा है बेबे। मखा ठीक सै, कोई नी, राख लो इबे तो। और भाई एक बात और, मेरी माँ और बेर जा रही थी, एक तो धोक सवेरे की मारी है भाई, आज मेरी माँ और आंदी कोनी, तो एक तो धोक सवेरे की मारी है मेरी माँ और ने, और एक ही आज शाम की लागेगी, और कल ने आठम की सवेरे की धोक मार के और जब आऊंगे भाई, सही हमें धोक मार आऊंगे नी, तो मैं अपने घरां तैयारी तुरी कर लूंगी सारी चीज की, माता रानी के व्रत की, वो आठम की, इतना मैं आऊंगी, इतना मैं सारा काम करे पाऊंगी। और ओड़े जाए पाछे भाई, आए पाछे इतना काम बनता ही कोनी, क्यों सफर में आदमी हार लिया सवेरे सवेरे, रात ने नींद नहीं आवे, मच्छर इतने हो जाए हैं इन दिनां में। तो सही है, इब इतना वहाँ आऊंगी ना, सारा काम करे पाऊंगी, कढ़ाई पढ़ाई सब की भी माता रानी की। बाकी सवेरे आप देख लियो भाई कल वाला व्लॉग में के के बनेगा के के नहीं। तो ठीक है भाई, मिलते हैं आप वीडियो में। बतेरा झोटा ले लिया, बतेरे बतला लिए, मैं प्रेस भी कर लियो, नीचे जाकर दलाल साहब का रुख आने वाला हो रहा है। तो ठीक है भाई, मिलते हैं आप वीडियो में ही। तो लो भाई, आपां ने प्रेस प्रूस के भी कपड़े निमेड़ दिए हैं, सारे जचा दिए हैं। और जो मेरे तीन सूट जो नए सिमकाए थे नई, वह सूट मैंने जुकर ऊन लत्यां में धर राखे थे, जुकर मैं पहरण के तो एक साइड में राख्या करूँ, और थोड़े से नू मीडियम है मैं एक साइड में, और जो मतलब घणे हैवी सूट है वो एक साइड में। तो जो ये हैवी सूट थे ना, जो इब सिम के आए थे, ये मैंने उनके बीच में धर दिए थे, नू टाइम सा कोन लाग्या था। तो फिर इब है ना, आज मैंने वो लत्ते भी, मतलब तीन सूट थे, मैं नए लत्यां में धर दिए। अलमारी तो पूरी जचाई कोनी, बाकी मैं तीन सूट काढ़ कर न उसमें धर दिए। और इब मैं तो नू कहूँ हूँ, मखा सब्जी बना ली, और दलाल साहब नाटन लग रहे, नू कहा मेरा कोन जी करदा, आज बेरा नी के हो गया, बनाऊँ सब्जी, खा लिए थोड़ा कले। तेरा करदा तू बना ले। चरचरा में कले थोड़ा, थोड़ी थोड़ी बना लेंगे। हैं? तो ठीक है, अभी जोत बत्ती कर लेती इतने, तू कर ले। ठीक है भाई, इतने दलाल साहब जोत बत्ती कर लेंगे और मैं सब्जी छोंक दूंगी। सब्जी छोंक कर ना, और फिर आज तो दो आलुआं की बनाऊंगी, क्योंकि मेरे पापा भी कोनी ना मेरी माँ, तो थोड़ी ये सब्जी बतेरी आज तो थोड़ी थोड़ी खावांगे। आज इतनी भूख सी नहीं लगी, लेकिन माता रानी की कृपा हो रही आज भाई। भूख तो ला ले, एक दिन स्टार्टिंग में तो नू है नी थोड़ा सा अलग सा लागे है, और फिर तो नू है नी रूटीन बन जाए, फिर कोनी याद आने नी माता रानी। जय माई, जय माई, जय माई री, जय माई, जय माई, जय माई री। तो ले भाई, कर ल्यां सब्जी सब्जी की तैयारी। और आप तो करवाओ कोनी भाई गले लाग के ने। नू सोचो कोनी भाई, गले लाग के करवा द्यां। नहीं, जे गले लाग के करवाण का तो फर्ज पड़े है आपका, इसी बात नहीं। आप भी म्हारी फैमिली हो, थोड़ा घणा तो फर्ज पड़े है आपका भी। फिर आपका तो जमा जी ए कोनी करदा। अक ल्या एक आधा दिन तो बणी बणाई खुआ द्यां, मेरी माँ भी बणी बणाई खुआ दे एक आधा दिन तो। और यो है ना, सारा दिन हो गया दलाल साहब की रील बना, यो नहीं, सारा दिन हो गया दलाल साहब की रील बना रहा है, क्यों मैं तो काम करूं। और यो आखर ले रहा कती, आज मेरी माँ बना ना जमा आखर ले रहा है। और आज मैं इनके ना है ना पड़ोसियां के छोड़न चली गई, क्योंकि बाहर हांडा था, पड़ोसियां के छोड़न चली गई, गया कोनी मेरे, उन्होंने बोला, ए तू आ जा, चल पापा तो छोड़ के आऊंगी, आ जा। और मैं भी जमा तंग आ लिया इस तरह। चल, चल। चलो, दलाल साहब संभालिए। तो आज तो जमा सता लिया, मुंडी डाल। तो भाई, आपने सब्जी भी बना दी है, फाइनल अपनी सब्जी बन के होगी है रेडी। ये भी कर दी है गैस बंद। और यो देखो, कोई तो एक आधी चीज लिया करे, लेकिन यो पूरी कटोरी पे कब्जा करे। आसित, मैं खाऊं प्रसाद, प्रसाद खाऊं मैं, मैं प्रसाद खाऊं। देखो प्रसाद आया। ले, तो ये देखो, अगर भाग रहा है। ले मन्ने दे, ले माता रानी का टीका लवा, कितना राजी हो रहा है। ले मन्ने दे, माता रानी का टीका कड़े लाग्या तेरा? टीका किसने लाया? आई रे, कड़े लाया तेरा टीका? और किसने लाया? माँ माम कर दे सारे की अर्शित। ये माँ माम कर दी मेरी बेटी ने तो सारे की। ये राम राम ले लिया करो, ये मेरी बेटी की है। तो ठीक है भैया, आपां एक बार प्लाट कानी हांडिए, हाँ, ठंडा मौसम हो रहा है। पापा। हाँ, पापा भी जाओगा? कह दे, नो पापा चाल। बोल पापा ने। कौन बोलदा? करड़ करड़ बोला है, मिश्री जमा नू करड़ करड़ खावा है निकम्मा। तो ठीक है भाई, लो भाई, पहुंच गए हाँ प्लाट में। संभाल लिया अपना साज बाज। के दे जमा कितना सूखा हो गया, कै दिन होए हैं पानी दे ननी। दे कुकर पहले का के हाल हो रहा, कुकर जला रहे माँ। भाई प्याज भी सूख गए, सब किमें सूख गया। क्यों? उस आंटी की राम राम। ओ हाँ, आ जाओ फिर, कह दो एक दो डायलॉग मार दो। क्या तै? आजा, आपका पोता बुलाण लग रहा, आजा। खातर छोटा डला कौन पाया? ए गंजू मंजू। हाँ, यो उरला तो अपनी बसड़ी वर्गा लागे नी। तो भाई मामा आए तो थे प्लाट में बैठण खातर, फिर लेकिन डॉक्टर का फोन आ गया कि मामा मैं आऊँ हूँ, तम घर आ जाओ। तो ये माम जाओ हाँ घर, अपनी फसल बाड़ी अपन लिया संभाल। दे टमाटर लाग रहे, टमाटर तो सही लाग रहे हैं। देख, दे लाल हो रहे तो तोड़ ले, आसित दे दिए। आड़ो हो रहा लाल। तोड़ ले। तो भाई एक टमाटर तो लाल हो रहा है, सीधे दे तोड़ के, खराब नहीं हो रहा होगा तो। और कई दिन हुए जब भी लेगी थी मैं चार पांच टमाटर तोड़ के, टमाटर तो सही लगन लगे। सूखते जाएंगे, नीचे बैठते जाएंगे। के? प्याज? प्याज? अच्छा, ले। सूखते जाएंगे, नीचे बैठते। और दे यू के सौदा, यू के सौदा हो रहा, देखा। काले। काट के देना पड़ेगा तो ये और कीड़ा इसमें। तो भी देखो फोन बाजण लग रहे हैं, हम चल दिए, ताला बंद कर दे। चल। तो ठीक है भाई, आज की व्लॉग की एंडिंग आप पे करांगे। तो ठीक है भाई, आज का व्लॉग में बस इतना ही। वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दियो और मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। आपने रोज के अलग अलग व्लॉग देखने मिलेंगे भाई, बहुत इंटरेस्टेड व्लॉग। कमेंट करके बताया करो भाई, कड़िया थोड़ी घणी कसर हो नी, तो ठीक है भाई, ओके, बाय, गुड नाइट।